ਗੁਰੂਗ੍ਰਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਪਿਤਾ ਵੱਲੋਂ ਕਤਲ ਕੀਤੀ ਗਈ ਰਾਧਿਕਾ ਇਹ ਆਦਬ ਦੀ ਸਹੇਲੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਵੱਡਾ ਦਾਵਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਰਾਧਿਕਾ ਦੀ ਸਹੇਲੀ ਹਿਮਾ ਸ਼ਿਖਾ ਸਿੰਘ ਰਾਜਪੂਤ ਨੇ ਵੱਡਾ ਦਾਵਾ ਕੀਤਾ ਉਸ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਰਾਧਿਕਾ ਤੇ ਬਹੁਤ ਪਾਬੰਦੀਆਂ ਸਨ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਦੇ ਨਾਲ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੀ ਸੀ ਰਾਧਿਕਾ ਹਰ ਗੱਲ ਦੇ ਲਈ ਰਾਧਿਕਾ ਨੂੰ ਸਫਾਈਆਂ ਦੇਣੀਆਂ ਪੈਂਦੀਆਂ ਸਨ ਰਾਧਿਕਾ ਨੂੰ ਰੀਲਾਂ ਬਣਾਉਣ ਦਾ ਵੀ ਬਹੁਤ ਸ਼ੌਕ ਸੀ ਤਾਂ ਰਾਧਿਕਾ ਦੀ ਅਸ ਸਹਿਿਲੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਜੋ ਇਹ ਵੱਡਾ ਦਾਵਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਜੋ ਉਸ ਦੇ ਵੱਲੋਂ ਕਿਹਾ ਗਿਆ ਕਿ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਰਾਧਿਕਾ ਤੇ ਬਹੁਤ ਪਾਬੰਦੀਆਂ ਸਨ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਦੇ ਨਾਲ ਰਾਧਿਕਾ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੀ ਸੀ ਹਰ ਗੱਲ ਦੇ ਲਈ ਰਾਧਿਕਾ ਨੂੰ ਸਫਾਈਆਂ ਦੇਣੀਆਂ ਪੈਂਦੀਆਂ ਸਨ ਰਾਧਿਕਾ ਨੂੰ ਰੀਲਾਂ ਬਣਾਉਣ ਦਾ ਬਹੁਤ ਸ਼ੌਕ ਸੀ ਦਸਲ ਪਿਛਲੇ ਦਿਨਾਂ ਦੀ ਇਹ ਪੂਰੀ ਵਾਰਦਾਤ ਹੈ ਜਦੋਂ ਕਿ ਰਾਧਿਕਾ ਦੇ ਪਿਤਾ ਦੇ ਵੱਲੋਂ ਹੀ ਇਹ ਬੇਹੱਦ ਖੌਫਨਾਕ ਵਾਰਦਾਤ ਨੂੰ ਅੰਜਾਮ ਦਿੱਤਾ ਕਿ ਆਪਣੀ ਧੀ ਰਾਧਿਕਾ ਯਾਦਤ ਦਾ ਬੇਰਹਿਮੀ ਦੇ ਨਾਲ ਕਤਲ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਦਾ ਜੋ ਉਸ ਦੇ ਬਾਅਦ ਵਜ੍ਹਾ ਸਾਫ਼ ਹੁੰਦੀ ਹੈ ਆਕੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਲੋਕਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਤਾਨੇ ਮਿਹਣੇ ਮਾਰੇ ਜਾਂਦੇ ਸਨ ਉਸ ਨੂੰ ਕਿ ਧੀ ਦੀ ਕਮਾਈ ਖਾਂਦਾ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਉਸ ਦੇ ਵੱਲੋਂ ਜ਼ਿਕਰ ਕੀਤਾ ਗਿਆ ਜੋ ਵਜਾ ਦਿੱਸੀ ਦੱਸੀ ਕਿ ਉਸ ਦੇ ਵੱਲ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਕਿ ਕਬੂਲਿਆ ਗਿਆ ਆਪਣੇ ਗੁਨਾਹ ਨੂੰ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕੀਤਾ ਗਿਆ ਤਾਂ ਜੋ ਰਾਧਿਕਾ ਦੇ ਵੱਲੋਂ ਰੀਲਸ ਬਣਾਈਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਸਨ ਉਸ ਤੋਂ ਵੀ ਉਸ ਦਾ ਪਿਤਾ ਖਫਾ ਸੀ ਇਸ ਦੇ ਚੱਲਦੇ ਹੀ ਉਸ ਨੇ ਬੇਹੱਦ ਖੌਫਨਾਕ ਵਾਰਦਾਤ ਨੂੰ ਅੰਜਾਮ ਦਿੱਤਾ ਜੋ ਟੈਨਿਸ ਪਲੇਸ 'ਚ ਟੈਨਿਸ ਦੀ ਖਿਡਾਰਨ ਸੀ ਰਾਧਿਕਾ ਯਾਦਵ ਉਸ ਦਾ ਕਤਲ ਕਰ ਦਿੱਤਾ ਤੇ ਉਸ ਦੀ ਸਹੇਲੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਵੱਡਾ ਦਾਵਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਕਿ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ राधिका से बहुत पाबंदियां सन अपनी मर्जी के नाल राधिका कुछ भी नहीं कर सकती सी राधिका यादव एक इंटरनेशनल लेवल टेनिस प्लेयर थी वो मेरी वो मेरी बहुत अच्छी दोस्त थी बहुत ज्यादा काइंड सोल थी वो बहुत आ, स्वीट थी बहुत ज्यादा इनोसेंट थी एंड वो पिछले 18 साल से टेनिस परस्यू कर रही थी उसको फोटोज क्लिक करवाना और वीडियोस वगैरह बनाना बहुत ज्यादा पसंद था वो जो एक कमर्शियल वीडियो उसकी चल रही है वो एक बस नॉर्मल म्यूजिक वीडियो थी जो उसने आई गेस एक डेढ़ साल पहले शूट करी थी एंड उसके खुद के फादर ने उसे ड्रॉप करा था उसके अलावा भी उसके काफी ज्यादा शूट्स थे एंड धीरे धीरे करके वो सब चीज़ें बंद हो गई बिकॉज उसके पेरेंट्स बहुत ज्यादा आपस वो बहुत ज्यादा ऐसे थे कि लोग क्या कहेंगे उनके पास हमेशा से ही सोसाइटल प्रेशर बहुत ज़्यादा था और वो हमेशा से ऑर्थोडॉक्स थे मतलब वो रोका टोकी हर चीज में रहती थी मतलब मैं और राधिका हमने आई थिंक वी स्टार्टेड प्लेइंग इन बैक 2012 या 13 में हम साथ में ट्रैवल भी करते थे हमने आपस में भी बहुत सारे मैचेस खेले हैं तो मतलब मैंने उसे देखा नहीं है कि किसी से ज़्यादा बात करते हुए हमेशा देखा है कि वो अपने पेरेंट्स के साथ ही रहती है एंड लव जिहाद के बारे में बात हो रही है आपके पास कोई किसी के पास कुछ प्रूफ क्यों नहीं है लव जिहाद वो किसी से बात भी नहीं करती थी उसके घर पे इतनी ज़्यादा रिस्ट्रिक्शंस थी बट वो बहुत टाइम से ना अपने घर पे सफर कर रही थी बहुत ज़्यादा उसको ना घर पे बहुत ज्यादा घुटन महसूस होती थी क्योंकि ऐसे कौन ही रहना चाहेगा यार हर चीज़ का एक्सप्लेन करते रहना कि क्यों कर रहे हैं क्या कर रहे हैं किससे बात कर रहे हो आई रिमेम्बर वीडियो कॉल्स पे भी उसको दिखाना पड़ता था कि अभी देखो हिमांशिका से मेरी बात हो रही है मैं उसके घर पे भी विजिट करती थी तो ਉਸकी एकेडमी उसके घर से हार्डली 50 मीटर दूर थी बट फिर भी, कि भी इस खबरते और ज्यादा जानकारी लिए ਸਾਡੇ ਸਹਿਯੋਗੀ ਧਰਮਵੀਰ ਸ਼ਰਮਾ ਜੁੜ ਚੁੱਕੇ ਨੇ ਧਰਮਵੀਰ ਹੁਣ ਰਾਧਿਕਾ ਯਾਦਵ ਦੀ ਸਹੇਲੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਵੱਡਾ ਦਾਵਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਕਿ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਰਾਧਿਕਾ ਤੇ ਬਹੁਤ ਪਾਬੰਦੀਆਂ ਸਨ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਦੇ ਨਾਲ ਰਾਧਿਕਾ ਕੁਝ ਕਰ ਵੀ ਨਹੀਂ ਸਕਦੀ ਸੀ ਜੇਕਰ ਇਸ ਦਾਅਵੇ ਦੇ ਨਾਲ ਹੁਣ ਤੱਕ ਦੀ ਪੂਰੀ ਜਾਂਚ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਤਾਂ ਉਹ ਵੀ ਜ਼ਰੂਰ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿਓ ਕਿ ਹੁਣ ਤੱਕ ਕੀ ਕੋਈ ਸਾਫ ਹੋਇਆ जांच कितने कि जो दीपक है जो हत्या के आरोपी है, है उन्होंने की है लेकिन इसके साथ साथ बहुत सारे सवाल खड़े हो रहे हैं क्योंकि गुरुग्राम पुलिस की ये जो चोरी है और जो दीपक का ये दावा है ये किसी भी तरह से गले नहीं उतरता क्योंकि उसकी बड़ी वजह ये है की जिस पिता ने खुद करीब दो करोड़ रुपए खर्च करके उसको ना सिर्फ खिलाया हो बल्कि उसके लिए अकेडमी खुलवाई वो भला फिर क्यों तो अकेडमी को बंद करवाएगा ये सवाल उठ रहा है कल उसके ताऊ ने भी यही बात की राधिका ने कि वो उसने जो खुद पैसे खर्च किए हैं तो वो फिर उसको अकेडमी क्यों तो बंद करवाएगा और अब जो सहेली जो राधिका की सहेली ने जो दावा किया है उसको कई सारी चीजें उसमें दिख रही है की जाहिर सी बात है की कहीं ना कहीं मानसिक तौर के ऊपर राधिका के ऊपर भी दबाव था और राधिका जिस तरह की जिंदगी जीना चाहती थी उसको लेकर के पिता और बेटी के बीच में विवाद था ये बात कई लोगों ने कही है उसके जो दोस्त है वो लगातार ये बात कह रहे हैं जिस तरह की जिंदगी जीना चाहती थी राधिका उसको लेकर के उसके पिता जो है वो खुश नहीं थे और इसीलिए इस इस पूरी वारदात को कहीं के अंजाम दिया गया है अब गुरुग्राम पुलिस का जो जांच का दायरा है हो सकता है वो इससे आगे निकले बहुत सारी चीजें ऐसी कि, कि अब गुरुग्राम पुलिस ने ये भी नहीं बताया कि जो राधिका है उसका मोबाइल कहाँ है उसके मोबाइल में क्या कुछ मिला क्या उसके अकाउंट क्यों डिलीट किए गए अचानक से उसने अपने अकाउंट क्यों डिलीट किए कौन कौन दोस्त उससे मिलते थे क्या बातें होती थी इस तरह की अभी तक की कोई जांच गुग्राम पुलिस ने नहीं की है न ही प्रोग्राम पुलिस ने इस तरह का कोई खुलासा किया है प्रोग्राम पुलिस सिर्फ और सिर्फ दीपक के का जो कबूलनामा है उस पर विश्वास करके बैठी है और उसी को लेकर के वो लगातार बयान दे रही है मीडिया में कि दीपक ने सिर्फ और सिर्फ अकेडमी के लिए अपनी बेटी की हत्या की है लेकिन अभी भी सवाल बहुत सारे उठ रहे हैं अब जब जाँच पूरी होगी तो उसके बाद इसे आपको पाएगा की इसमें क्या कुछ गोस्ट एंगल ਦੇਹ ਨੂੰ ਉਲੀਸਾ ਕੰਦੀ ਜੀ ਆ ਠੀਕ ਹੈ ਤਾਂ ਮੇਰੀ ਫਿਲਹਾਲ ਦੀ ਪੂਰੀ ਜਾਣਕਾਰੀ ਲਈ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਤਾਂ ਗੁਰੂਗ੍ਰਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਪਿਤਾ ਵੱਲੋਂ ਕਤਲ ਕੀਤੀ ਗਈ ਰਾਧਿਕਾ ਯਾਦਵ ਦੀ ਸੇਲੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਵੀ ਆ ਵੱਡਾ ਦਾਵਾ ਕੀਤਾ ਕਿ ਉਸ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਰਾਧਿਕਾ ਤੇ ਬਹੁਤ ਪਾਬੰਦੀਆਂ ਸਨ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਦੇ ਨਾਲ ਕੁਝ ਵੀ ਰਾਧਿਕਾ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੀ ਸੀ ਹਰ ਗੱਲ ਦੇ ਰਾਧਿਕਾ ਨੂੰ ਸਫਾਈਆਂ ਦੇਣੀਆਂ ਪੈਂਦੀਆਂ ਸਨ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਇਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਇਸ ਪੂਰੀ ਕਤਲ ਦੀ ਵਾਰਦਾਤ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ ਵੀ ਲਗਾਤਾਰ ਜਾਂਚ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਇੰਟਰਨੈਸ਼ਨਲ ਲੈਵਲ ਟੈਨਿਸ ਪਲੇਅਰ ਵੀ वो मेरी वो मेरी बहुत अच्छी दोस्त थी वो बहुत ज़्यादा काइंड सोल थी वो बहुत आ, स्वीट थी बहुत ज़्यादा इनोसेंट थी एंड वो पिछले 18 साल से टेनिस परस्यू कर रही थी उसको फोटोज क्लिक करवाना और वीडियोस वगैरह बनाना बहुत ज़्यादा पसंद था वो जो एक कमर्शियल वीडियो उसकी चल रही है वो एक बस नॉर्मल म्यूजिक वीडियो थी जो उसने आई गेस एक डेढ़ साल पहले शूट करी थी एंड उसके खुद के फादर ने उसे ड्रॉप करा था उसके अलावा भी उसके काफी ज्यादा शूट्स थे एंड धीरे धीरे करके वो सब चीजें बंद हो गई बिकॉज उसके पेरेंट्स बहुत ज्यादा आपस वो बहुत ज्यादा ऐसे थे कि लोग क्या कहेंगे उनके पास हमेशा से ही सोसाइटल प्रेशर बहुत ज्यादा था और वो हमेशा से ही ऑर्थोडॉक्स थे मतलब वो रोका टोकी तो हर चीज में रहती थी मतलब मैं और राधिका हमने आई थिंक वी स्टार्टेड प्लेइंग इन बैक 2012 थाउजेंड ट्वेल्व या थर्टीन में हम साथ में ट्रैवल भी करते थे हमने आपस में भी बहुत सारे मैचेस खेले हैं तो मतलब मैंने उसे देखा नहीं है कि किसी से ज्यादा बात करते हुए हमेशा देखा है कि वो अपने पेरेंट्स के साथ ही रहती है एंड लव जिहाद के बारे में बात हो रही है आपके पास कोई किसी के पास कोई प्रूफ क्यों नहीं है लव जिहाद वो किसी से बात भी नहीं करती थी उसके घर पे इतनी ज्यादा रिस्ट्रिक्शंस थी बट वो बहुत टाइम्स है ना अपने घर पे सफर कर रही थी बहुत ज्यादा उसको ना घर पे बहुत ज्यादा घुटन महसूस होती थी क्योंकि ऐसे कौन ही रहना चाहेगा यार हर चीज का एक्सप्लेन करते रहना कि क्यों कर रहे हैं क्या कर रहे हैं किससे बात कर रहे हो आई रिमेम्बर वीडियो कॉल्स पे भी उसको दिखाना पड़ता था कि अभी देखो हिमांशी का से मेरी बात हो रही है मैं उसके घर पे भी विजिट करती थी तो उसकी एकेडमी उसके घर से तलवी साहब के पिंड भगवानपुरा के दे रजवाहे के मुड़ तो पाड़ पै गया एक दिन पहला ही इस पाड़ पूरिया गया रजवाहे के पच्ची फुट तक का ਪਾੜ ਪਿਆ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਖੇਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਸ ਦੇ ਨਾਲ ਪਾਣੀ ਭਰ ਗਿਆ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਫਸਲ ਬਰਬਾਦ ਹੋਣ ਦਾ ਡਰ ਸਤਾ ਰਿਹਾ ਤਾਂ ਤਲਵੰਡੀ ਸਾਬੋ ਦੇ ਪਿੰਡ ਭਗਵਾਨਪੁਰਾ ਦੀਆਂ ਤੁਹਾਨੂੰ ਉਸੇ ਤਸਵੀਰਾਂ ਵਖਾ ਰਹੇ ਕਿ ਇੱਥੇ ਕਿਰਜਵਾਹੇ ਦੇ ਵਿੱਚ ਮੁਰ ਤੋਂ ਪਾੜ ਪਿਆ ਇੱਕ ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਹਾਲਾਂਕਿ ਪਾੜ ਨੂੰ ਪੂਰਿਆ ਗਿਆ ਸੀ ਕਿਉਂ ਤੇ ਮੁਰ ਤੋਂ 20 ਤੋਂ 25 ਫੁੱਟ ਦਾ 1 ਫੁੱਟ ਤੱਕ ਦਾ ਪਾੜ ਪਿਆ ਜਿਸ ਦੇ ਬਾਅਦ ਤਸਵੀਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੇਖਿਆ ਜਾ ਸਕਦਾ ਹੈ ਕਿ ਆ ਵੱਡੇ ਪੱਧਰ ਤੇ ਕਈ ਏਕੜ ਫਸਲ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਖੇਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾਣੀ ਭਰ ਗਿਆ ਤਾਂ ਹੁਣ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਫਸਲ ਬਰਬਾਦ ਹੋਣ ਦਾ ਦਰਸ ਤਾਰੇ ਥੂਆ ਬੰਦ ਕਰਨ ਵਾਲੇ ਆਏ ਸੀ ਕੱਲ ਨੱਕਾ ਬੰਦ ਕਰਤਾ ਰਾਤ ਥੂਆ ਛੱਡਿਆ ਇਹਨਾਂ ਨੇ ਜੀ ਖਰਾਬੀ ਗਾਹਾਂ ਪਾਣੀ ਗਿਆ ਨਹੀਂ ਪਹਿਲੇ ਸੂਆ ਟੁੱਟ ਗਿਆ ਨੁਕਸਾਨ ਹੋ ਜਾਂਦਾ ਬਹੁਤ ਪਸਾਨਾੜਾ ਜੀ ਇਹਦੀ ਗੌਰ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਹੁਣ ਸਾਡਾ ਕੋਈ ਫੋਨ ਨਹੀਂ ਚੱਕਦਾ ਫਸਣਾ ਬਹੁਤ ਮਰੀ ਜਾਂਦੀਆਂ ਜੀ ਥੋਨਾ ਬੁਰਾ ਹਾਲ ਆ ਜੀ ਆ ਦੇਖੋ ਆ ਕੇ ਇੱਥੇ ਹੱਥ ਬੰਨ ਕੇ ਬੇਨਤੀ ਆ ਵੀ ਤੁਸੀਂ ਆਓ ਜੀ ਦਵਾਰੇ ਨੱਕਾ ਬੰਦ ਕਰਗੇ ਇਹ ਸਾਨੂੰ ਪਾਣੀ ਮਾਰ ਦੂ ਗਾਹਾਂ ਵਾਲੇ ਪਾਣੀ ਤੋਂ ਬਿਨਾ ਮਰ ਜਾਣਗੇ ਜੀ ਬਹੁਤ ਗਲਤ ਕੰਮ ਹੋਇਆ ਪਿਆ ਜੀ ਇਹ ਤੇ ਮਾਗੀ ਮੌਕੇ ਤੇ ਜੀ ਕੋਈ ਵੀ ਅਧਿਕਾਰੀ ਨਹੀਂ ਹਨਾ ਕੋਈ ਅਧਿਕਾਰੀ ਵੱਡਾ ਸਾਈਟ ਤੇ ਪਹੁੰਚਦਾ ਨਹੀਂਗਾ ਕਿ ਕੋਲੇ ਖੜਕੇ ਕੰਮ ਕਰਵਾਇਆ ਜਾਵੇ ਇਹਦਾ ਤੇ ਆ ਕੱਲ ਹੀ ਸਾਰਾ ਕਰਕੇ ਗਏ ਆਈ ਤੇ ਅੱਜ ਤੁਸੀਂ ਆਪ ਹੀ ਦੇਖ ਲਓ ਦੁਬਾਰੇ ਫੇਰ ਉਦੋਂ ਵੀ ਜਾਦੇ ਵੱਡਾ ਪਾੜ ਵੱਡਾ ਪਾੜ ਪੈ ਗਿਆ ਨੱਕਾ ਵੱਡਾ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਇਹ